श्रीनगर के बडगाम म जांजगीर चांपा अउ सक्ती के श्रमिक मन ल बंधक बनाए जाए के मामला संज्ञान म आए के बाद सीएम बघेल ह जिला प्रशासन ल त्वरित कार्रवाई के दिहिस निर्देश। श्रमिक मन ल छत्तीसगढ़ लाए म जुटिस प्रशासन। रेलवे ह यात्री मन ल फेर दिहिस झटका। दोहरीकरण काम के चलत फेर रायपुर से चलइया तीन ट्रेन करे गइस रद्द। बीते कुछ समय ले ट्रेन मन के रद्द होए के सिलसिला लगातार हे जारी, जेखर कारण यात्री मन बर फेर एक परेशानी होइस खड़ा। यूपीएससी सिविल सर्विस के मुख्य परीक्षा 16 सितंबर से होही शुरू। 17, 18, 24 अउ 25 सितंबर के करे जाही आयोजित। प्रथम पाली बिहनिया 9 से 12 अउ द्वितीय पाली 2 से 5 बजे तक करे जाही संचालित। 576 परीक्षार्थी परीक्षा म होही शामिल। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के कोदवा गांव म बाइक सवार ल मौत के नींद सुलाए के बाद पेड़ ले जा भिड़िस एक तेज रफ्तार ट्रक। जड़ समेत कार ऊपर गिरिस पेड़। हादसा म दू के मौत अउ चार गंभीर रूप से हे घायल। बिलासपुर कोटा क्षेत्र के ग्राम अमाली म दीवार गिरे ले मासूम नोनी के होइस मौत, दादी गंभीर रूप से घायल। बरसा के वजह से माटी के दीवार गिरे ले होइस ये हादसा। भिलाई म पुराना विवाद ल लेके भाजपा मंडल उपाध्यक्ष अउ कांग्रेसी नेता मन के बीच थाना के आगू जम के होइस मारपीट। वैशाली नगर थाना परिसर छावनी म होइस तब्दील। गाली गलौज के साथ एक दूसर ऊपर हमला के लगाइन आरोप। जांजगीर चांपा के पास्टर नूतन कुमार चौहान अउ उत्तर प्रदेश के पास्टर अंकित सिंह के खिलाफ दुर्ग के महिला आरक्षक ह ठगी के कराइस शिकायत दर्ज। पास्टर ह प्रमोशन अउ नौकरी देवाए के नांव म 34 लाख के करिस धोखाधड़ी, दूनों आरोपी फरार। बालोद दल्ली राजरा थाना क्षेत्र के ग्राम पंचायत कुसुमकासा म बीते रात चोर मन एक के बाद एक आठ दुकान म लगाइन सेंध। नगद समेत 3 लाख के सामान करिन साफ। पुलिस जल्द आरोपी मन ल पकड़े के कहत हे बात। जशपुर तपकरा के ग्राम पंचायत समडमा म हाथी के सावक अपन मां से बिछड़ के गांव म करिस प्रवेश। लोगन म बाढ़िस उत्सुकता, सावक बनिस आकर्षण के केंद्र। ग्रामीण मन के बीच एक खिलौना जइसे बन गे रहिस सावक। वन अमला सावक ल मां से मिलाए के करिस कोशिश। बेमेतरा म बिना नियुक्ति के नौकरी मामला म साजा के बहुचर्चित फर्जी शिक्षक भोला तिवारी अउ उपासना पांडे ल डीईओ अरविंद मिश्रा ह करिस बर्खास्त। गलत तरीका ले निर्वहन गुजारा भत्ता देहे के मामला म नारद सिंह राजपूत ह शिक्षा सचिव कना करे रहिस शिकायत। अवैध तरीका से शासकीय राशि भुगतान के वसूली कइसे होही, एमा अभी भी लगे हुए हे प्रश्न चिन्ह। बेमेतरा के नांदघाट शिवनाथ नदी म मिलिस एक व्यक्ति के शव। मौका म पहुंच जांच म जुटिस नांदघाट पुलिस। मृतक के नांव हे संतोष साहू, धर्मगढ़, कवर्धा जिला। आधार कार्ड, लाइसेंस होइस बरामद। मृतक पेशा से रहिस गल्ला व्यापारी। कोरबा वनांचल क्षेत्र म हाथी के बाद अब भालू के बाढ़िस आतंक। करतला थाना क्षेत्र के कोटमेर जंगल म भालू के हमला से दू ग्रामीण गंभीर रूप से होइस घायल। दूनों के हाथ पैर म आइस गंभीर चोट। इलाज बर अस्पताल म कराए गइस भर्ती। राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष रेखा शर्मा छत्तीसगढ़ सरकार ऊपर शराब ड्रग्स के बिक्री म साधिस निशाना। कहिस, इहां के सरकार शराब के करावत हे ऑनलाइन डिलीवरी। नशा के कारण बाढ़त हे महिला मन से जुड़े अपराध। उड़ता पंजाब के जइसे अब होवत हे उड़ता छत्तीसगढ़। डीजीपी के संगे संग छत्तीसगढ़ पुलिस ऊपर घलो लगाइस गंभीर आरोप। शासकीय मदनलाल शुक्ल महाविद्यालय बिलासपुर सीपत के कॉमर्स संकाय म अतिरिक्त या अतिथि शिक्षक के पद स्वीकृति कराए जाए के मांग ल लेके छात्र मन सहायक अपर संचालक ल ज्ञापन सौंपत हुए जताइन रोष। 10 साल ले एक प्राध्यापक के भरोसा चलत कॉमर्स संकाय के स्थिति हो गए हे दयनीय। एक शिक्षक के भरोसा विद्यार्थी मन के पढ़ाई होवत हे मुश्किल। जल्द पदस्थापना के मांग ल लेके छात्र मन अपर संचालक कना उठाइस आवाज। जल्द भर्ती करवाए जाए के करिन मांग। सारंगढ़ बिलाईगढ़ म स्थित स्वास्थ्य विभाग के कार्यालय म महिला से छेड़छाड़ के मामला म पूर्व बीपीएम के राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक ह कार्रवाई करत सेवा करिस समाप्त। दरअसल, महिला कर्मचारी संग छेड़छाड़ करे म प्रदेश स्वास्थ्य कर्मचारी संघ ह जिला मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी ल ज्ञापन सौंप के कड़ा कार्यवाही के करे रहिस मांग। गरियाबंद के अमलीपदर थाना क्षेत्र म एक बेटा ह अपन बीमार मां के दौड़ा दौड़ा के करिस हत्या। मां के इलाज कराए बर कहे ले नाराज बेटा ह मां के पिटाई करत पथरा पटक के उतारिस मौत के घाट। बहिनी मन ले घलो करिस हाथापाई, फेर डीजल पी के आत्महत्या के करिस कोशिश। आरोपी बेटा ल कर लिए गए गिरफ्तार। ठगी मामला म सरगुजा पुलिस ल मिलिस बड़का सफलता। अंश बिल्डर्स कंस्ट्रक्शन म करोड़ों रुपया के ठगी के मामला म आरोपी पति-पत्नी ल जौनपुर, मध्य प्रदेश ले करे गइस गिरफ्तार। तीन अलग-अलग मामला म प्रार्थी मन कराए रहिन रिपोर्ट दर्ज। सरगुजा बतौली के चिलगा ग्राम म प्लांट लगाए के ग्रामीण मन हजारों के संख्या म कलेक्टर कना मां कुदरगढ़ी स्टील प्लांट के करिन विरोध। ग्रामीण मन फर्जी ग्राम सभा के लगाइन आरोप अउ गांव म स्टील प्लांट नइ खोले के करिस गुजारिश। स्टील फैक्ट्री के मालिक मन ऊपर मारपीट करे अउ जान से मारे के धमकी के घलो लगाइन आरोप। बलौदाबाजार कलेक्टर रजत बंसल राजस्व अधिकारी मन ल कड़ा संदेश देवत हुए पलारी तहसील म पदस्थ सहायक ग्रेड 3 हेमंत दास मानिकपुरी ल करिस निलंबित। निरीक्षण के दौरान मिले रहिस अनियमितता। बॉलीवुड एक्टर अजय देवगन के अपकमिंग फिल्म thank God ल लेके रायपुर म कायस्थ समाज के लोगन सिविल लाइन थाना म करिन शिकायत। फिल्म म भगवान चित्रगुप्त के रूप के अश्लील प्रदर्शन अउ आपत्तिजनक दृश्य ल लेके समाज ह जताइस आपत्ति अउ हटाए के करिस मांग। रायपुर सिलतरा स्थित भगवती स्पंज म 30 फीट ऊंचाई से गिर के एक श्रमिक के होइस मौत। घटना से आक्रोशित ग्रामीण फैक्ट्री के आगू मुआवजा के मांग ल लेके करिन हंगामा। वैदिक महाविद्यालय बिलासपुर सीपत म हिंदी दिवस के मौका म परिचर्चा के करे गइस आयोजन। हिंदी ल बताए गइस जन-जन के आवाज। भाषा मन म गहरावत जावत हे मतभेद। देश के विकास बर हिंदी बोले जाए ल बताए गइस जरूरी। मातृभाषा ल सम्मान दिलाए बर करना होही प्रयास। लइका मन म बचपन ले रुचि जगाए के करे जाही कोशिश। सब्बो सहायक प्राध्यापक मन हिंदी विषय म रखिन अपन-अपन विचार। भरत देवांगन विद्यालय खरोरा म हिंदी दिवस के मौका म होइस विविध आयोजन। ये गौरवमय दिवस म संस्था के प्राचार्य रजनी मिंज ह अपन उद्बोधन म कहिस के देवनागरी लिपि म लिखे गए हिंदी ल 14 सितंबर 1949 के संविधान सभा म भारत गणराज्य के आधिकारिक भाषा के रूप म अपनाए गइस अउ राज्य भाषा घोषित करे गइस। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।